हेलो जी, राम राम जी सारिया ने। तो थे सारा कियां हो? मैं उम्मीद करूं ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। तो भाई अब म्हे बठे ही हाँ, तो काल मैं थाने दिखायो और कुछ बांगो रह गयो व्यू दिखाण आलो। तो आ देखो भाई, ईं तरीका की बिल्डिंगां बणेड़ी है और कमरा भी किराया पर अठे मिले। अठे ज्यादातर किराया पर ही काम चाले, कमरा किराया पर दे दे और बहुत ही बढ़िया आंगो काम चालबो करे। और एक एक रूम की कीमत भी बहुत ज्यादा है भाई, एक दिन को किरायो भी बहुत ही ज्यादा हुवे अठे। पर के करां भाई, आपां ने देखणो हुवे तो बठे रहण की व्यवस्था भी आपां ने करनी पड़े। और धर्मशाला भी बणेड़ी है, लेकिन धर्मशाला का जका कमरा है नी, बे पहला ही बुकिंग हो चुक्या, म्हे गया नी। तो बियां तो म्हारे मन में ही मको अबकी बार धर्मशाला में ठहर जावांगा, लेकिन बठे रहने की व्यवस्था और भी हिसाब की कोनी। तो इयां करके, तो म्हाने बढ़िया कमरा धर्मशाला में तो देखो मिल्या कोनी, और म्हे बठे ही रूम एडजस्ट करियो और आपां ले भाई रूम लियो, बढ़िया कम रूम ले लियो, ताकि भाई इन्ने बिन्ने फिर गया आगे और रिलैक्स मिल सके। तो इयां करके आपां बढ़िया रूम लियो और बींग मांई रह्या। अठे ज्यादातर रोजगार है नी वो टेम्पू पर और बींग बाद में दुकानां पर और बींग बाद में है रूम को किरायो। मतलब ए आपको ज्यादा एक सागे इकट्ठा रूम बनाई राखे और बींग बाद में जका भी आपणे बरगा घूमण फिरण आला या देखण खातर आवे, बाने रूम किराया पर दे दिया। म्हे दोनों माँ बेटो भाई जाण लाग रह्या रोड पर, दोनों माँ बेटो ही काली चश्मा पहर राखी है भाई। तो मस्ती गा ए कुछ पल हा जका थाने दिखाया और वापस आ गया म्हे अनिरुद्धाचार्य जी आश्रम में। तो देखो भाई, इतनी भीड़ जमा रेवे, हर रोज इतनी भीड़ रेवे जमा, और लाइन हूँ ही सारा कथा में सुणन खातर लाइन हूँ ही जाणो पड़े, नहीं तो व्यवस्था खराब हो जावे अठे की। तो लाइनां में आपां ने लागणो पड़े और लाइन हूँ ही बढ़िया अपनो रेवे, क्योंकि जनता है नी बे इन्ने बिन्ने बहुत ही ज्यादा व्यवस्था खराब कर देवे। थाने सही बताऊं, तो लाइन ना लगाईड़ी है तो मुश्किल हो जाए। और अठे म्हारी आइसक्रीम पार्टी चालण लाग रही है भाई, तो गर्मी बहुत ज्यादा ही, तो इयां करके आइसक्रीम चालण लाग रही है पार्टी। ओ देखो भाई, ई हिसाब है भाई, हॉल इतो बड़ो बनाएड़ो है और ऊपर हूँ देख लियो हॉल को व्यू। और म्हे दोनों ननद भुरजाई मस्ती करण लाग रही हां भाई, थे देख सको। और गर्मी बहुत ज्यादा ही, तो इयां करके और आपणे आंखां पर भी चश्मा लगाणी पड़ी। तो ए देखो भाई, कथा चालण लाग रही है। दूर दूर के प्रांत मूं आएड़ा है भाई कथा सुणन खातर, न जाने कितना भाई बहन कथा सुणने वास्ते अठे मौजूद है। और एक खासियत मने आ भी, मैं शास्त्री जी की कथा के सागे सागे मेरी अच्छी अच्छी बहनां भी मने मिली, म्हे ननद भुरजाई बैठी हाँ भाई, और सागे सागे भाई म्हे कथा को आनंद लेण लाग रही है। और सागे बहुत ही अच्छो लाग्यो भी। जन्म देखो कदी न कोई अच्छा पुण्य कर्म करया होना हो, जको भगवान की मर्जी हूँ आपां ने ओ मौको मिल्यो। देखो भाई, हॉल को व्यू देखो ऊपरों कितो बढ़िया लागण लाग रह्यो। और शास्त्री जी इब कथा पर विराजमान है, कथा स्टार्ट कर राखी है और बहुत ही बढ़िया लाग्यो कथा सुणने के सागे सागे मेरी यूपी बिहार की अलग अलग प्रांत की बहना मिली जके, और मैं मेरी यूपी बिहार वाली बहना की लाइव में जुड़ूं नी तो मने बांगी बोली की भी नॉलेज आ गई। मैं बांगे सागे भी तरिया ही बोली जियां बांगी भाषा ही। तो बे एक बारी मने समझने बाद में इयां कियो भाई थे किस्या प्रांत हो, तो मैं बोली कि मैं राजस्थान हूँ। तो बे बोली कि लागो तो भाई म्हारे कानी गा हो। तो मैं कियो भाई मने एक यूट्यूब के माध्यम हूँ थारी भाषा की नॉलेज होगी, भाई मैं थारी हर रोज लाइव में जाऊँ नी तो मने हर रोज थारी भाषा सुणने ने मिले। तो बे मेरी बहना इतनी प्रेम हूँ मेरे सागे बात करी, अलग अलग प्रांत की अठे इकट्ठी होईड़ी, मने शास्त्री जी की कथा के सागे सागे बहुत ही अच्छी अच्छी मेरी बहना मिली। तो एक फायदो यूट्यूब को मने ओ भी हो गयो, भाई मने अच्छी अच्छी बहना मिली। तो इयां करके आपां, तो ओ देखो भाई, आपणो बढ़िया एकदम चालण लाग रियो है काम। और ओ शास्त्री जी को पूरो हॉल है, जठे कमरा भी है बनेड़ा और पूजा पाठ का कमरा भी बनेड़ा है। ओ पूरो मतलब वो ही हॉल है जका में कथा चाले है। देखो कितो सुंदर बनाएड़ा है। और आगे आगे अठे दुकाना भी चालबो करे, दुकाना को काम भी चाले, आइसक्रीम की भी दुकाना लगाएड़ी है और जका भी मतलब माला वगैरह, अंगूठिया वगैरह और जो मतलब की तस्वीर वगैरह जो बेचे वे भी आगा आगे अठे आपकी सेल करे और कोई भी की कोन केवे। अब म्हे आइसक्रीम लेण लाग रिया नणद भुरजाई आप आपकी पसंद की, सारा आइसक्रीम ले ली, बच्चा आपकी पसंद की। तो म्हे भी अठे ए पल कदी कोन भुलाया जा सके, आपस में बिताएड़ा प्रेम भाव का पल कदी कोन भुलाया जा सके। तो भाई जियां मैं थारे सामे मेरी आं बेनां की बात करण लाग रही हूँ, तो बियां ही आंगे सामे मैं थारी बात करी, मेरी सारी यूट्यूब फैमिली की मैं बात करी, जकी जकी बेनां मेरे साग जुड़ेड़ी है। तो वास्तव में मैं कोई कदी पुण्य कर्म करया होगा, जको मन्ने मेरी यूट्यूब पर इतनी अच्छी अच्छी बेनां मिली है। बांगा ब्लॉग चैनल है, थे जागे भाई बांगा चैनल पर जागे और देखियो कितनी बढ़िया बढ़िया आपका ब्लॉग बनावे। तो मन्ने बहुत, मेरो वो एक परिवार बन गयो, जकी मेरी बेनां चैनल बना राख्यो है, ब्लॉग बनावे, बांगे सागे मेरो एक गहरो रिश्तो बन गयो। चाहे बा किसी भी परिस्थिति आ जावे, तो मैं बी रिश्ता ने टूटण कोन देऊँ, मैं जी जान लगा देऊँगी, लेकिन मैं बी रिश्ता ने कदी कोन टूटण देऊँ। आगलो हालांकि तोड़ने लाए होसी मत है, फिर भी मैं खूब मेरी तरफों कोशिश करूँगी कि वो रिश्तो मैं जोड़ के राखूँ। तो आ जाओ भाई मेरी प्यारी प्यारी बहनों, आइसक्रीम खा लियो थे भी। तो भाई मैं देखो कोशिश भी करी, पूछ्यो भी हो भई मेरे सागे चालो कोई, तो भाई चालो, आपां चालांगा वृंदावन में, मथुरा में और गोकुल में, सब में आपां बढ़िया व्यू दिखाऊंगी मैं थाने, जाऊंगी और तो मैं ज़रूर वीडियो शूट करूंगी, जकी की मैं लेके आई हूँ, तो थे देख सको। और अब म्हे भाई ननद भरजाई दोनों आइसक्रीम खाण लाग रिया, सब खाण लाग रिया है। ए कुछ हंसी खुशी का पल होवे है, जका की याद बन के रह जावे। और अब तो मैं वीडियो शूट कर ली, तो याद तो बियां ही बन के रह जाएगा। तो मन्ने हॉल बहुत पसंद है, मैं बार बार वो व्यू थाने दिखाण लाग रही हूँ, जको कि मैं खुद मेरी आँख्यां देख्यो। तो काल मेरी बेनां का कमेंट आया कि भई थारे ही हिसाब की वीडियो देख के म्हाने इयां लाग्यो म्हे भी वृंदावन घूम ली, तो थारो तो बड़प्पन है भई मेरे प्रति। भई थे, मैं घूम के आई हूँ, मैं ब्लॉग बनायो हूँ, थे इत्ता प्यार हूँ मेरो ब्लॉग देख्यो और बिंग बाद में इत्ता बढ़िया बढ़िया मन्ने कमेंट करया है, बिंग खातर मैं थारी उम्र भर आभारी हूँ भाई। तो मन्ने बहुत बढ़िया लाग्यो भई थे मेरो हौसलो बढ़ाण लाग रिया हो और मैं भी खुले दिल हूँ फुल सपोर्ट के सागे थारे सागे खड़ी हूँ। जब भी थाने ज़रूरत पड़ेगी मेरी तो मैं थारे साथ में खड़ी हूँ मेरी बहनों, टेंशन ना लेइयो। कामयाबी तो देखो धीरे धीरे मिलेगी, लेकिन मिलेगी एक दिन इतनी पक्की कि बा कदी कच्ची कोन पड़े। तो इन लिए अपनो ब्लॉग बनाने को तरीको, अपनो सच्चाई, अपनी सादगी बनाए राखां तो आगे चाल के किसी प्रकार की कोई दिक्कत आपां ने कोनी आवे नी। तो ए मेरा कुछ विचार है जका कि मैं वीडियो के माध्यम हूँ थारे सामने रखूँ। और जियां जियां मैं मेरो ब्लॉग बनाऊँ, बियां बियां बे कुछ विचार है जका मेरे अंदर है बे थारे सामने रखूँ, क्योंकि जकी चीज़ मैं महसूस करूँ बा मैं थारे आगे रखूँ। और अगर मेरा कुछ शब्दां हूँ कुछ मेरी बहनां ने अगर तकलीफ हुई होवे और कुछ दुख होयो होवे तो बां खातर मैं मेरी बहनां हूँ माफ़ी मांगूँ। अगर मेरी कारण कुछ किन्हीं दुख होयो होवे तो भाई मैं थाने माफ़ी मांगूँ। और मेरा हर एक शब्द थाने खुशी देने का है, न कि थाने दुख देने का। तो बहुत बढ़िया लागण लाग रियो है। और उस दिन मैं ब्लॉग में इयां ही केयो भाई, देखो भाई मेरो भी मन करे भई मेरा भी चला के कोई देखता रेवे, तो कोई बात कोनी भाई, थे मन्ने पूरो विश्वास है भई थे देखो भी हो, तो मन्ने फुल सपोर्ट है थारो सारां को। बिन दिन, एक दिन रजनी बाई भी वीडियो बनाई तो बिंग मां बतायो भई म्हे तेरे सागां फुल सपोर्ट है, तो धन्यवाद है रजनी दीदी थारो और मेरी और बहनां को। और सुशीला बहन मेरे वीडियो देखे है, ब्लॉग देखे है, सुशीला बहन को भी बहुत बहुत धन्यवाद है। और एक दो मेरी बहनां का नाम को लिया तो बांगा मैं नाम ल्यूँ। संतोष बहन है, वो डेली मेरे ब्लॉग देखे है, कमेंट भी बढ़िया बढ़िया करे। और सारी दो तीन जियां जियां मेरे ब्लॉग बनाऊँ बियां बियां मेरी बहनां को नाम मैं लेबो करूँगी। और बहुत ही बढ़िया लागे भाई आपस में एक दूसरे के सागे चालणो और निभाणो। और देखो रिश्तो वो होवे जको लास्ट तक निभायो जा सके। 2 दिन में आपां रिश्ता ने पकड़ गए और बिंग बाद में तोड़ देवां नी तो बिने तो कोई रिश्तो निभाणो केवे ही कोनी। चाहे कि लाख तूफान आ जाए, लाख बीच में बाधा आ जाए, लेकिन आपां आपणो रिश्तो है नी, वो कामयाब राखणो है, कायम राखणो है, और हर हालत में भी रिश्ता ने बचाए राखणो है। जको कि आपां एक दूसरे ने जोड़ राख्यो है, कड़ी हूँ कड़ी जका है सग जोड़ राखी है। तो भाई एक बारी सारा वृंदावन में घूमण लाग रिया, सारा एक बारी राधा राधा को जयकारो लगा दियो, थारी भी हाजरी राधा रानी के चरणां में आई हो जाएगी भाई। तो मैं भी बठे सब राधे राधे करां भाई। इंग बाद में घरे आने के बाद में जकां मेरे कन फोन आया, बे भी पहला राम राम कोनी कियो नी, वां पहला राधे राधे कियो। तो भाई भी राधे राधे कियो, सब मने राधे राधे कियो। तो थान सारा ने राधे राधे, और एक न एक दिन आपां सब कामयाब होवांगा। तो मिल के चालांगा तो सब एक दिन कामयाब होवांगा। तो इयां ही चालवो करां। देखो थारा सपोर्ट बिना तो मैं अधूरी हूँ भाई। आज भी मैं कहने लाग रही हूँ, चाहे लाख मैं अच्छा ब्लॉग बना लूँ, कितनी भी अच्छी मैं मेरी आवाज़ भर दूँ, कितनो अच्छो कुछ कर दूँ, लेकिन थारे बिना मैं कामयाब कोनी। थारे सागे ही मैं कामयाब होस्यूं। आ मैं बात आज भी कहने लाग रही हूँ, आगे भी कहूँगी और आगे कहती रहूँगी, क्योंकि थारे सपोर्ट बिना थारी आ बहन एकदम अधूरी है। और मैं अगर कामयाब भी हो जाऊँ तो थारो साथ मने ना मिले नी तो मैं नाकामयाब हूँ भाई। कामयाब होने के बाद भी मैं नाकामयाब हूँ जब तक थारो साथ ना मिले। तो इन लिए मेरी सारी बहनां हूँ मेरी हाथ जोड़ के गुजारिश है, प्रार्थना है कि आपां एक दूसरा हूँ मिल के जुड़ के चालांगा तभी रास्ता आसान होवेगा अपना। तो आ बात है भाई। तो मेरा विचार, मेरी कुछ बातां है जका कि मैं थारे सामने रखबो करूँ। सागे सागे थे वृंदावन को व्यू देखो और हरी भरी हरियाली देखो और साथ ही साथ थे आनंद उठाओ और साथ ही साथ मेरा कुछ छोटा मोटा विचार है, सीधा सादा विचार है, सरल मेरी वाणी है, बिंगो थे आनंद लेओ। आ बात है भाई। और देखो भाई, मने हर टाइम अब इयां लागे मैं बहुत ज़्यादा हिम्मत आली होगी। के कारण हिम्मत आली होगी? क्योंकि थारा सारी बहनां को सपोर्ट बनाए हुए है। अब मने इयां लागे भी मैं एकली कोनी, हर वक्त मेरे सागे मेरी इतनी सारी बहनां जुड़ेड़ी है, तो मैं एकली कदी हूँ ही कोनी, ना कदी एकली रह सकूँगी। बस थे मेरो साथ बनाए राखियो, मैं थारो साथ बनाए राखूंगी। इंग मां आपणी छोटी सी जिंदगी है, छोटी सी लाइफ है, बा हंसी खुशी गुजर जावेगी और बेरो भी कोन लागेगो। आ देखो भाई, अठे ई तरीके का मकान है, मतलब दो-दो तीन-तीन मंजिल का अठे मकान बनेड़ा है और किराया की व्यवस्था ज़्यादा करेड़ी है। तो इस टाइम थे जाके देखोगा, द्विग मास चालण लाग रियो है, तो इयां करके इस टाइम है सब रूम बुक करेड़ा है भाई, सब का दूर दूर पर्यटक आएड़ा है, जका घूमण खातर आएड़ा है, बां सब आप आप को अलग अलग रूम बुक करा राख्यो। आपां ने भी बड़ी मुश्किल हूँ मिल्यो, दो-तीन जियां, पाँच-सात जियां शायद घूमने के बाद में फिर आपां ने रूम मिल्यो। और इतनी मुश्किल हूँ मिल्यो और बियां देखो बढ़िया मिल गयो, अच्छी आपां ने व्यवस्था राधे रानी करके दे दी और बुलाया आपां ने अच्छी तरियां। तो खुशी तो ई बात की होगी भाई आपां ने बुलाया है। और अगर मौको मिले नी मेरे बहनों, तो एक बारी और कठे अगर ना जाईजा नी तो वृंदावन तो जरूर जाके देखियो, जाके अनुभव करियो कि साक्षात वहाँ पर भगवान महसूस कर सकां आपां। सच में ही बठे भगवान का होने को एहसास हुआ है, पल पल बठे भगवान को होने को आपां ने एहसास होसी। एक अलग ही शांति, एक अलग ही आछो वातावरण आपां ने मिलेगो और बहुत ही आछो लागो। इयां लागे जाणे सच में ही आपां बा चीज देखण लाग रिया हां। अलग अलग श्री कृष्ण भगवान की लीला को बखान करेड़ो है और ब्रिजवासी अलग अलग बांगी भाषा है और हर मतलब की चीज बा आपां ने चाहिए नी, बा सब चीज बठे है। तो एक बारी तो अगर हो सके नी तो मन बना के जीवन में एक बारी तो थे वृंदावन जरूर जाके आइयो। तो थाने सच में ही बहुत ही बढ़िया देखने ने मिलेगो। लाइफ में इत्तो तो आपणे कने मतलब कि टाइम निकाल ही लेस्यां, इत्तो तो आपां आपणी बचत के माऊं खर्चो निकाल ही लेस्यां कि एक बारी बठे वृंदावन जागे, गोकुल, मथुरा, वृंदावन और बरसाने, आं सबको आपां दर्शन करी आवांगा। एक बारी तो सिर्फ देख ही लेस्यां। रोज रोज तो देखो मेरे बहनों कोन जाईजे, साथ बिना कोन जाईजे, तो लेकिन मन बना लियो, एक बारी तो जरूर ही जागे आइयो। जकी चीज मैं महसूस करी, मैं जको आनंद महसूस कर्यो, जको कुछ पल मैं देख्यो, वो थे भी जागे जरूर देख गे आइयो। तो थाने पतो लागसी भी वास्तव में म्हारी बहन बिल्कुल सही केवे। बठे जागे बिल्कुल रम जावां, इयां कोनी लागे भी पीछे आपां कुछ छोड़ के आया के। तो ठीक है।